नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचै जेकर एह् फाइनेंस अकाउंट असिस्टेंट दे भर्तियें दी, ओह् तमाम स्टूडेंट्स जेह्ड़े इस बेल्लै प्रदर्शन करा करदे न, ते प्रदर्शन करदे होए इ'नेंगी अज्ज 37 दिन होई चुके दे न। एह् दिन थोड़े नेईं न, बड़े ज्यादा दिन न जेह्ड़े एह् बच्चे शिड़कें पर बैठियै अपने आस्तै इंसाफ दी मंग जेह्ड़ी ऐ ओह् करा करदे न। अज्ज बी जेकर एह् गल्ल करां ते फाइनेंस अकाउंट असिस्टेंट दे रिक्त स्थानें गी भरोचने गितै जिन जिन बच्चें आवेदन भरेआ, ओह्दे परैंत पेपर दित्ता ते पेपर पास कीता, हून ओह् शिड़कें पर बैठियै प्रदर्शन करा करदे न ते उं'दे इस प्रदर्शन गी अज्ज 37 दिन होई चुके दे न ते अजें बी इं'दा धरना प्रदर्शन जारी ऐ। ते गल्ल करचै इन तमाम युवाएं दी, ते श्रीनगर च बी अज्ज इन युवाएं प्रदर्शन कीता ते अपनी सिलेक्शन लिस्ट गी रद्द नेईं करने दी मंग गी लेइयै जोर शोर कन्नै इंसाफ दी गुहार ला करदे न माननीय उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदे कन्नै कि साढ़ी सुनवाई करो, साढ़े कन्नै इंसाफ करो। आखिरकार कसूर कु'दा ऐ ते सजा कुसी थ्होआ करदी ऐ, एह् बड़ी सोचने विचारने आह्ली गल्ल ऐ, क्योंकि एह् बच्चे इस बेल्लै इन्ने परेशान चला करदे न, क्योंकि गल्ल करचै जेकर एह् पेपर गी पास करने गितै त्यारी दी, ते ओह् किन्नियां रातां, किन्ने दिन, किन्नी मेह्नत करियै इन बच्चें जेह्ड़ा ऐ अपने इस पेपर गी पास करने दी कोशट कीती ही। इं'दे मां बब्बे ने बी बड़ी मदद कीती ही, सारे रली मिलियै इ'नेंगी स्हारा बी दित्ता हा। लेकिन हून जिसलै पेपर पास करी लेआ ते ओह्दे परैंत इस चाल्ली दे धांधलेबाजी जिसलै सामनै आंदी ऐ ते कुतै ना कुतै एह् बच्चे जेह्ड़े न हून शिड़कें पर, जिन हत्थें च कलम ही किश दिन पैह्लें, हून उन हत्थें च सिर्फ और सिर्फ "साढ़े कन्नै इंसाफ करो, साढ़े कन्नै इंसाफ करो" दे बैनर जेह्ड़े न ओह् दिक्खने गी थ्होआ करदे न। Hashtag JKSSB, hashtag wake up JKSSB, बड़े सारे जेह्ड़े ट्विटर्स पर हैशटैग चला करदे न, सोशल मीडिया पर, फेसबुक पर, यूट्यूब पर तकरीबन रोजाना दे स्हाब कन्नै वीडियो वायरल होआ करदियां न, लेकिन फ्ही बी अजें तकर इं'दी सुनवाई करने गितै कोई बी सरकार दी तरफों पैह्ल नेईं कीती गेई। इं'दी सिर्फ इक्को मंग ऐ कि जे तुसेंगी लगदा धांधली होई दी ऐ ते उन धांधली करने आह्लें गी फड़ो, ना कि पूरा पेपर जेह्ड़ा ओह् कैंसल। जेह्ड़ी अपनी लिस्ट दी डिमांड करा करदे न, हून मौके पर आइयै तुस इ'नें लोकें गी गलागे कि तुं'दी लिस्ट जेह्ड़ी ऐ ओह् रद्द करी दित्ती गेदी ऐ, तुसें नमें सिरे कन्नै पेपर देने, एह् कुत्थै तकर वाजिब तरीके तौर पर इक इंसाफ होग जेह्ड़ा इन बच्चें कन्नै तुस करने दी कोशट करा करदे? इस कोशट गी, में इसी कोशट बी निं गलागी, में इसी गलागी कि कुतै ना कुतै इक ऐसा दोराए पर एह् बच्चे खड़ोते दे न जित्थै ना एह् अग्गें बधी सकदे न ते ना गै एह् पछोडे जेह्ड़े आई सकदे न। इं'दे पर थोह्ड़ा जेहा ते तरस खाओ, इं'दी थोह्ड़ी जेही ते सुनवाई करो। 37 दिन कोई छोटा टाइम निं होंदा, ओह् बी शिड़कें पर बैठियै प्रदर्शन करा करदे न, ते आखिरकार इं'दा गुनाह् केह् ऐ? सवाल ते एह् बी ऐ, इन बच्चें दी केह् गलती ऐ? क्योंकि धांधलेबाजी जिस चाल्ली कन्नै जेकेपीएसआई दे स्कैम दी गल्ल सामनै आई, बड़े सारे नांऽ ओह्दे च जुड़े न, बड़े सारे सरकारी अफसरें दे नांऽ ओह्दे च जुड़े न, बड़े सारे लोकें दे नांऽ एह्दे च जुड़े न, लेकिन सजा उ'नेंगी बी थ्होआ करदी ऐ जिं'दे ते एह्दे च नांऽ, मूंह निशान लैने दा ना कोई मकसद ही निं हा। साढ़े कन्नै किश लोक जुड़े दे न, शेर सिंह होर साढ़े कन्नै जुड़े दे न, वासिद मुश्ताक साढ़े कन्नै जुड़े दे न, ते ओह् गला करदे न, "Justice for the meritorious candidate." बिल्कुल वासिद जी, जस्टिस ते होना ही चाहिदा ऐ, क्योंकि एह् वक्त ऐ, एह् बेल्ला ऐ कि तुस सारे इन तमाम स्टूडेंट्स कन्नै एटलीस्ट जस्टिस करो। इं'दी कोई गलती निं ऐ, रात रात भर जागियै इ'नें त्यारी कीती। हर इक बच्चा जेह्ड़ा ऐ अपने इस एग्जाम गी पास करने गितै कुतै लाइब्रेरियें जाइयै पढ़ाई करा करदा, कुतै कताबां नोआ करदा, कुतै क्लासां लै करदा, लेकिन ओह्दे परैंत, पेपर पास करने दे परैंत हून शिड़कें पर बैठियै हून प्रदर्शन करा करदे न ते अज्ज 37 दिन होई चुके दे न। बड़े सारे सवाल जेह्ड़े न ओह् मेरे मन च बी आवा करदे न ते की निं अज्ज इन बच्चें दी आवाज बनियै, इन तमाम स्टूडेंट्स दी आवाज बनियै सरकार दे किश नुमाइंदे कोला अ'ऊं बी सवाल करना चाह्ङ कि आखिरकार कसूर केह् ऐ इन बच्चें दा कि सजा एह् पा करदे न, बाकी कुसै गी कोई फर्क निं पवा करदा। धुप्प च, छां च, इन्नियां बरखां होइयां न, फ्ही बी एह् टस्स कोला मस्स निं होए, अपनी जगह पर बैठे दे ते इ'नें प्रदर्शन बी कीता, लेकिन अजें तक इं'दे कन्नै गल्लबात करने गितै कोई निं आया, इ'नेंगी कोई स्हारा देने आस्तै निं आया। जे ऐसा गै होंदा रौह्ग ते फ्ही सरकारी नौकरियां करने गितै मिगी लगदा ऐ जम्मू कश्मीर दे युवा दी इक मानसिकता जेह्ड़ी ऐ ओह् कुतै ना कुतै ऐसी हटनी ऐ कि सरकारी नौकरी दी तरफ कुसै ने निं जाना, क्योंकि सारें गी इ'यो लग्गना ऐ कि पेपर फार्म भरो, पेपर देओ, ओह्दे बाद ते पेपर कैंसल गै होना। ऐसे बड़े सारी अफवाहां जेह्ड़ियां न उट्ठा करदियां न, ते एह्दे शा थोह्ड़ा जेहा गुरेज करो। तमाम सरकारी अफसरें थमां, जिन्ने बी लोक इस पूरी मुहिम कन्नै जुड़े दे न, उं'दे अग्गें इ'यो फरियाद रौह्ग, इ'यो रिक्वेस्ट रौह्ग कि इन बच्चें कन्नै इंसाफ करो, एटलीस्ट इं'दी जेह्ड़ी मेह्नत ऐ उसी पल्लै जरूर पाओ, इं'दी झोली च जरूर पाओ। अ'ऊं बी कोशट करा करनी ऐ कि इं'दी आवाज बनियै समें-समें पर रौंह्दे इं'दी किश वीडियो तुं'दे समक्ष रक्खां, किश इं'दे आवाज बनियै, इं'दे जेह्ड़े बयान न, इं'दी जेह्ड़ी गल्लबात ऐ, ओह् तुं'दे तक पजाने दा प्रयास करां। फिलहाल उम्मीद करगी तुसें गी वीडियो पसंद आई ऐ। जे तुसें गी वीडियो पसंद आई ऐ ते मते शा मता इस वीडियो गी शेयर करो। ते आखिरकार सवाल अजें बी मेरा इक्को ऐ कि आखिरकार इन बच्चें दा केह् कसूर ऐ? क्योंकि गलती कुसै दी, भरपाई एह् लोक करा करदे न। जेह्ड़ा नुकसान होआ करदा, इन बच्चें दा होआ करदा ऐ। ना एह् अग्गें जाई सकदे न, ना पछेडे जेह्ड़े बापस आई सकदे न। शिड़कें पर बैठियै कोई हल ते निकला दा है निं ऐ, लेकिन फिर जे हल निं निकला दा ते इं'दा कोई बश्कारला रस्ता कड्ढियै इ'नेंगी बी जां ते तुस घरै दा रस्ता दस्सो ते जां फ्ही इं'दे आस्तै कुछ इंसाफ दा रस्ता दस्सो। उम्मीद करगी तुस इस वीडियो गी थोह्ड़ा जेहा संजीदगी कन्नै लैगे, थोह्ड़ा जेहा सीरियस तौर पर लैगे, क्योंकि एह् ओह् बच्चे न जि'नें पता निं किन्नियां मुश्कलां पार करियै अपनी त्यारी कीती, पेपर पास कीते। केईं लोकें दी ते घरेलू आर्थिक स्थिति दी जे में गल्ल करां ते मेरे कोल शब्द हैनी ऐ, क्योंकि अपनी आर्थिक स्थिति गी बी परै रक्खियै इ'नें बच्चें इस पेपर दी त्यारी कीती दी ही। बड़े लोकें दे सुखने, मां प्यो दे सुखने इस तमाम पेपर पर टिके दे न। इन हौसलें गी, इन सपनें गी, इन उम्मीदें गी तुस त्रोड़ो निं। थोह्ड़ा जेहा इंसाफ इन बच्चें आस्तै जरूर करी देओ। फिलहाल मिगी इजाजत देओ। तुस इस बारै केह् सोचदे ओ, कमेंट करियै जरूर लिखियै दस्सो, ताकि एह् वीडियो ऐ जेह्ड़ी सरकारी नुमाइंदे तगर पुज्जै, इसी मते थमां मता शेयर बी करो। ते तुं'दे सारे कोला इजाजत चाह्ङ ते बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां।